सत्पुरुषेन सत्संग लभते पुरुषाय लाभे। घणे भाग्येती मनुष्य जन्म लेताणी भिवानी तांडेर माई अतिशय प्रयत्नशील मनोज येंदून देव आज्ञा वेगी सज्जन हो। काटा रुतला भुजंग कपाळी, का पुच्छ तुटणिया साप सरळी, का जळा वेगळी मासोळी तडफडे जैसी। ये आडे परिवारेर उपर, ओंदुर पत्नीर उपर, बापेर उपर, भाईर उपर जे दुःख आहे, वो दुःख, वो दुःखेर तोल मोल कवडा छ, वो दुःख कोई सहन कर सकच काई? तो सज्जनो, जसो एकांदी सापेर मातेर माई काटा भंगो, सापेन काटो काढतो आयनी, अन काटा काढेन गो तो काटा निकळो शिवाय रेनी। सापेर मायेर काटा निकळेनी, ओसो ई दुःख काई करेती जायनी। सापेर चालतू चालतू पुतळी तुटगी, साप जितोय रे बिन मरे शिवाय रेनी। आस अवस्था। पाणीर बाहेर माछळी काढे, माछळी जगेनी। ओसो येंदूर एक जीवन, अतिशय दुखेरो जीवन। ई आज दुर्दैवी घटना मनक्यार माई न आणू, आणू न, पण जे जे ललाटी लिहिले, ते न चुके काही केले। प्रारब्धेर माई जे वात लखमेली छ, वोते ताणूच आयुष्य रच। आयुष्यहीन जीवा ते प्राण सांडी अवचित्ते। आयुष्य समाप्त गो, शरीरेन प्राण छोड़ दच। स्कूल पूर्ण हो गई, विद्यार्थी स्कूल का त्याग कर देता है। ओर शाळा वेगी, वो विद्यार्थी वो शाळा साम डुकन देखेनी। यजमान दक्षिणा लेकर घरदार को, मालक को त्याग देता है। यजमान कोई ब्राह्मण आयो, आपणो दक्षिणा लेलच, घरेन त्याग कर दच। वसोई आपणो एक आत्मा छ, वो आत्मा आपणे शरीरेर त्याग कर दिनो। पण वो त्याग वेगो वंदुरो, पण ये कुटुंबेर ऊपर जे दुःख कसलो, परमात्मा वो दुःख सहन करण्यार शक्ती द। ये रांग अनेक विधाता सृष्टी नियंता चक्रोयर मायू अभिमन्यु मरो, प्रत्यक्ष ब्रह्मांडेर मालक प्रत्यक्ष होतो येतो। से लोक प्रश्न किदे, प्रभु, ई अर्जुनेर बेटा अभिमन्यु छ, युरे मायर कळरो तो पण बार जायर कोनी कळो, एर मायर मौत वेगी, तू येन जिवंत का करेसनी? भगवान केलागो, विधातार जे लको लकाय छ, ओर माई म काय कर सकूनी? करताणी ई बात ई समजताणी, ये रांग बकम लोकूर एक एक बाल बच्चा मरगे, भाई छेई, बाप छेई, कोई छेई, तरी वही लोक ये भूतलेर ऊपर रेरे छ। सज्जन हो, नानक्यार मोठो वेजाय, ये दुःख कालांतरेन चल जाय। करताणी ओर बेटान भगवान परमात्मा असो आशीर्वाद द, उ नानक्याती रोप मोठो व, ये गामेर माई ओर बापेर पुन्हा ओसेच प्रकारेर श्रद्धा आस्था निर्माण कर, ईच ईश्वर चरणी प्रार्थना करूचू। अन मनोजेर 1 मिनिटेर भावपूर्ण श्रद्धांजली सेवेन अर्पण करा उभेरो। हरिओम। शांति, शांति। विश्राम, कार्यक्रम समाप्त।